त संगवारी हो, झन होवो परेशान, एसआईआर फॉर्म भरना हावय आसान। त जेला बतात हों तेला दुहू ध्यान, जम्मो जवान अउ सियान। संगवारी हो, एसआईआर फॉर्म भरे बर आप मन ला काफी परेशानी होवत होही। अब आप मन ला ये समझा देथन कि आखिरकार ये फॉर्म ला भरना कइसे हे संगवारी हो। त स्क्रीन में आपके एक ठन सुग्घर से फॉर्म दिखत होही, जेमे अलग से काला कलर से भी लिखाए होही और एक ठन जो है हल्का कलर से जो है आप मन हाईलाइट लिखाए हुए देखत सकहू। संगवारी हो, एमे आप मन देखो कि नाम, आधार कार्ड नंबर, पिता, पति, ये सबो के नाम अउ ईपिक नंबर मांगे गे हवे। अब ये फॉर्म ला देख के आप मन समझो कि आप मन ला कौन से जगह में काखर नाम डालना है, कौन से स्थान में ईपिक नंबर डालना है और कौन सा जगह में जो है माता पिता और परिवार के नाम डालना है कहिके। त संगवारी, ये फॉर्म ला देख के आप मन जो है फटाफट से अपन एसआईआर के फॉर्म ला भर के बीएलओ करा जमा कर सकथो। अउ सबले नीचे दू ठन कॉलम बने हावे। ये दू ठन कॉलम ला देख के ना हर कोई परेशान हावे कि ये दू ठन कॉलम में हमन लिखन कहान करके। त संगवारी हो, अगर आप मन के नाम 2023 से पहिले हावे त आप मन ए तरफ भरो, अउ अगर आप मन के नाम 2023 के लिस्ट में नइ हावे त अपन माता पिता अउ परिवार के नाम जैसे जैसे जानकारी मांगे गे हावे, वो जानकारी ला उही मेर भर दो। अउ अगर तब भी समझ में नइ आथे ना संगवारी हो, तो जतना आवत हे ओतना भरो, अउ नइ आवत हे त अपन क्षेत्रीय बीएलओ से संपर्क करके सब्बो जानकारी ला भर देवो अउ ओखर बाद जमा कर देवो। जानकारी कइसे लगिस कमेंट करके बताहू संगवारी हो। ज्यादा से ज्यादा लोगन मन ला शेयर कर दू भाई, ताकि कोनो ह तनाव में झन आए कि ये फॉर्म ला कइसे भरना हे कहिके।